जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन? उम्मीद करत हूँ कि आप सब झन मस्त हो। आप मन के स्वागत हे संगवारी हो मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। अउ आज मैं आप मन ला ले चलत हूँ संगवारी हो, सावन के पहला सोमवार के भूतेश्वर महादेव के दर्शन करवाए बर। अउ ये ह संगवारी हो छत्तीसगढ़ के गरियाबंद जिला म स्थित हे। अउ इहाँ संगवारी हो अधिकतर सावन के दिन में शिव भक्त मन ह हजारों के संख्या में भूतेश्वर नाथ के दर्शन करे बर जाथे। त आज संगवारी हो आप मन ला भी मैं मोर वीडियो के माध्यम से भूतेश्वर नाथ के दर्शन करवात हों, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। त चलो चलथन भूतेश्वर नाथ मंदिर। पांडुका ले संगवारी हो गरियाबंद ह 24 किलोमीटर अउ बचे हे। त चलो चलथन संगवारी हो भूतेश्वर नाथ मंदिर। अउ हमन ला संगवारी हो गरियाबंद ह अभी 10 किलोमीटर अउ बचे हे। बाकी बरसात में संगवारी हो जंगल के नजारा देख सकत हो। अउ अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुंच चुके हों गरियाबंद। अउ ये हरे गरियाबंद, एला आप मन देख सकत हो। अउ इहाँ संगवारी हो भूतेश्वर महादेव मंदिर 4 किलोमीटर अउ बचे हे। अउ आगे संगवारी हो बस स्टेशन से जस्ट राइट साइड जाए बर पड़ही, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। बाकी आज फुल भीड़ रही, काबर कि पहला सोमवार हरे सावन के। अउ यहीं से संगवारी हो हमन ला राइट साइड जाए बर पड़ही। अउ जस्ट पीछे में बस स्टेशन हे गरियाबंद के। थोड़ा दूर बस अउ बचे हे संगवारी हो, तान हमन पहुँचने ही वाला हन भूतेश्वर महादेव मंदिर। जस्ट लिखा हे भूतेश्वर महादेव मंदिर जाए के रास्ता। ये साइड संगवारी हो पूरा कार वगैरह फोर व्हीलर मन ह पार्किंग होथे, ये आप मन देख सकत हो। सुरक्षा बर पुलिस तैनात हे। अउ ये साइड संगवारी हो रोड के किनारे में दुकान वगैरह लगे हे। बाकी इहाँ ले अभी 1 किलोमीटर अउ बचे हे भूतेश्वर महादेव मंदिर ह। तो अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुंच चुके हों भूतेश्वर महादेव मंदिर। जस्ट पीछे में आप मन देख सकत हो। जस्ट संगवारी हो मैं बाइक ला पार्किंग करे हों, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला ले चलत हों भूतेश्वर शिवलिंग के जस्ट पास में, त आप मन कंटिन्यू वीडियो में बने रहो। टैटू वगैरह के दुकान लगे हे, बाकी सावन के पहला सोमवार हे, ओकर वजह से आज भीड़ देखे बर मिलत हे। अउ सावन में संगवारी हो आप मन के कौन से मंदिर जाए के प्लान हे, कमेंट करके जरूर से बताहू। अउ आप मन भूतेश्वर महादेव मंदिर कब आथो, कमेंट करके एला भी बताहू। जस्ट रोड के राइट साइड में संगवारी हो दुकान वगैरह लगे हे। अउ ये हरे संगवारी हो भूतेश्वर महादेव मंदिर जाए के मेन द्वार, बहुत ही सुघर बनाए गए हे। अउ अभी मैं आ चुके हूँ संगवारी हो भूतेश्वर महादेव मंदिर के ग्राउंड में। अउ ये साइड भी दुकान वगैरह लगे हे, प्रसाद वगैरह, अउ लइका मन बर खिलौना वगैरह भी दुकान लगे हे। अउ सावन के दिन में संगवारी हो इहाँ भूतेश्वर महादेव मंदिर में मेला जैसे फील होही आप मन ला। ये दुकान वगैरह लगे हे बड़े बड़े। अभी संगवारी हो फाइनली मैं ह पहुंच चुके हूँ भूतेश्वर महादेव के दर्शन करे बर। ये आप मन देख सकत हो, ये आप मन भी दर्शन कर लो। बाकी आप मन ला पास में ले चलत हूँ एकर। अउ भीड़ ला आप मन देख सकत हो संगवारी हो। अउ आप मन ला संगवारी हो पास में ले चलत हूँ भूतेश्वर महादेव के। सब भक्त मन पूजा पाठ करत हे। अउ ये हरे संगवारी हो भूतेश्वर महादेव, जेकर आकार दिन प्रतिदिन बढ़ते जात हे। भूतेश्वर महादेव के जस्ट पीछे में सुंदर से मूर्ति बनाए गए हे शंकर अउ पार्वती मैया के। अउ ए जग संगवारी हो कल्कि, भगवान कल्कि के अवतार ला सुंदर से दर्शाए गे हे। अउ भूतेश्वर महादेव के जस्ट सामने में नंदी महाराज बना हे विशाल। अउ सावन के दिन में संगवारी हो, यहाँ पुलिस सुरक्षा भी तैनात हे, त आप मन देख सकत हो। यहाँ संगवारी हो, आप मन ला भूतेश्वर महादेव के अलावा छोटे बड़े बहुत सारा अउ मंदिर देखे बर मिलही। जैसे कि आप मन देख सकत हो, हनुमान जी के मंदिर हे, श्री राम जानकी मंदिर, सुंदर से सुंदर मंदिर बनाए गए हे यहाँ। अउ यहाँ संगवारी हो, गुफा भी हे छोटे से, वहाँ ले चलथों आप मन ला। त आज की वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन। बाकी आप मन कोन कोन भूतेश्वर महादेव आहू सावन के दिन में, त कमेंट करके जरूर से बताहू। अउ मोर चैनल में नए हो संगवारी हो, त चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो लाइक जरूर से कर दू। त बाय बाय संगवारी हो, धन्यवाद, राधे राधे।